अरे वाह, सुनसान हे। आ, भर भर भटकर लेगों गा। आ, टोर टोर के अपन मैं खोलाइत म भरत जाहूँ। अउ कोनो तो नइ हे, कोन देखही मोला अकेला भटकर टोरत। आ, भर भर लेगहूँ। अरे वाह, मजा आगे। खाहूँ भी आ टोर के लेगहूँ भी। आ, ससन भर खाहूँ, कोई नइ देखाथे मोला। आ, हाँ, कोन मार दिस मोला? कोन मार दिस रे? कोन हे सारा मन रे? आ, कोन मार दिस? अउ मोला तो डर लगत ददा, कोन हे? तुन कोनो मजाक करत हे सारा मन। आ, कोन हे? हाँ, मोला लुआची लगत हे। कोन मारिस हे मोला? कहूँ, हाँ? कोन हे साले मन? मोला तो डर लगत हे, कोनो मजाक करत हे। कोन हे? दिखाई नहीं दे। मोला मत मार। मैं कभू नहीं आऊँ, कभू नहीं आऊँ, कभू नहीं आऊँ, कभू नहीं आऊँ। ए टूरा कतका लगत हे, बतकर खा जाबो। लगथे ओर बाबा घर ले निकलन नहीं देखो, बहुत टाइम लगत हे। आवत हे, आवत हे। अच्छा, जल्दी आ, जल्दी आ। कैसे टाइम कर दे भाई, कहूँ बाबा हा? बाबा ह बिकट गाली देत रहा भाई, लटपटांग मत। काबर बड़ास भाई, का बात हे? चल रे, तिवरा बटकर खाए जाबो जल्दी। अरे चुप चुप, नाव घलो मत लेबे तिवरा बटकर के। तिवरा बटकर खाल जाबो कहत हस बड़ा। तहूँ तो नाम ले देस रे, ओखरे। अरे दादा रे, तोर चक्कर में मोर मुंह ले निकल गे। चुप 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 चुप, एकदम चुप। कोनो तिवरा बटकर खात देखही ना, तो ओकरो बर 500 इनाम रखे हे। फेर अतका काबर डर्राथस रे? भाई, डर्रा वाले बातेच हे। कैसे, कैसे? पिछले बार देखे रहे रखवाल ला। वो पाजी रखवाल ला कहत हस ना, जेन गोड़ हाथ ला मिसवावत रहिसे, कैसे, कैसे? हाँ, हाँ, वो धाय धाय पारत रहिसे। तहाँ खा लो बेटा ससन भर, ऐसे कहत रहिसे। खात तो रहेन भाई, लेकिन आजादी के साथ नहीं खात रहेन। इहू दरी नहीं खा पान का रे भाई रे, सोच भी झन तैं हा खाए बर। त जानथस ए दरी कोन रखवाल लगे हे? नहीं जानो ए दरी कोन नवा रखवाल लगे हे तेन ला। चल जाबो रोहित मेर, उही ला जानकारी होही। अरे एक नंबर भाई, एक नंबर। चल चल ओखरे मेर जाबो, उहीच ला जानकारी होही भाई, उहीच ला। फेर ओहा कहाँ मिलही भाई? फेर ओहा कहाँ होही भाई? वो पकलू मेर होही। त चल। कती? देती। वाह दे, आवत हे, वाह दे। मामा, मोर शरीर ला अच्छा रखना ते का करे परही? तोर शरीर, तोर फिटनेस ला अच्छा रखबे, तब सबले पहिली मोर बात ला तोला माने ल पड़ही। मानबे? हाँ, का बात? बतात हँव ना भाई, ओ दे उहू मन आवत हे, चल तोला जात जात बताहूँ, ठीक है? हाँ। चल। मोर लुगरू नहीं होना है मामा, मानहूँ, मानहूँ। रुगड़ू नहीं होना है तोला। त सुन, सबले पहिली ना अपन खान पान म विशेष ध्यान दे। भोजन के साथ म ना ते सलाद खाए शुरू कर, अउ हरा भरा सब्जी, अउ नित्य तेहा व्यायाम भी करे कर। जरूरी है व्यायाम, अपन फिटनेस ला अच्छा रखना है, तो ध्यान भी करे कर, समझ गेस? हाँ, वैसे ना भांचा बहुत सारा बात है तोला बताहूँ त, जान डरे, फिर आन दिन ना तोला बताहूँ। अउ वैसे इमन का जिद बर आथे, चल जानबो। कैसे यार, का बात है, बिकट हाँफत हो तुमन? बता ना, बता ना, कुकुर असन हफरत आथे। रोहित, हमन प्लानिंग करके आए हन, बतकर खाए जाबो कहिके। साले, तुम्हार प्लानिंग घटिया है, नहीं खा पावा। हमर ममा दूनो लटपट आसन बटकर खा के। हरियर हरियर हमर दांत में। अहू म थोड़ा से खान ना ममा। हाँ। भाई के रे, नहीं खा पाऊँ रे, रोहित मेर भरोसा करके आए रहे। सही कहत हस भाई, सही कहत हस। कोई दम नहीं है एखर बतकर खवाए के। कोई दम नहीं है रे बतकर खवाए के। अबे, तुमन गुस्सा मत दिलवावा। कोनो में देख ली ना, तो दाल पड़ जी। बात करत है। भागे में ले भागा। मत भगा भांचा, इखरो मन हे बिचारा मन के बटकर खाए के, हमरो मन हे, मन ह नहीं भरे हे, अउ खा लेतेन। फेर जानथस भांचा, एदरी कोन रखवार लगे हे? कोन रखवार लगे हे ममा? रखवार नो है। त कोन ए? त बताहा भाई, कोन रथे रखवार? रखवार नोहय, रखवारिन ए। आए, रखवारिन? लड़की हे ना? हाँ। डर का बात के हे? चला जल्दी खाए जाबो। डर भाग गे मोर लड़की हे त। बे, ऐसी तैसी रखवार, बहुत डेंजर बेटा, डेंजर। डेंजर? वो कैसे? वो ऐसे, एक तो वो ह दिखय नहीं। दिखय नहीं, दिखय नहीं। का मजाक करथस रोहित? मोला पता रहिसे तुमन हाँसहूच कहिके। ये हंसी वाले बातेच रोहित। जना मना रखवारिन ह भूत ए, दिखही नहीं। गांव वाले मन बताथे, ओखर जोन बबा रहिसे ना, वो तपस्वी रहिसे, जंगल म तपस्या करत रहिसे अउ मंत्र सिद्धि करे रहिसे। त वो ह ना अपन नतनीन ला ना अच्छा काम करही कहिके, वो गायब होए वाले ना कुछ दे हे, ओला पहिनथे ना त गायब हो जाथे। हाँ, ये बात हे। चलो बटकर खा के आबो, टाइम मत करा। ना मामा। हाँ यार, ठीक कहत हस। चला। मोला नहीं खाना हे, अटकर बटकर नहीं खाना हे। मोला तो डर लागत हे भाई। काबर गांव वाले मन लगाए हे भाई। अबे डरपोकना, गांव वाले मन लगाए हे त ओमा डर का बात के हे? अजीब रखवारिन हे, गायब होके रखथे। वैसे भी ये रोहित बतात तेन मोर यकीन नहीं होथे। मामा ह बता दिस इतना रखवारिन के बारे में, तब मोला तो यकीन नहीं होथे रे मुंचेन। अरे तुमन चुपचाप रहो ना यार। जेन ला बटकर खाना हे ना, वो मोर पाछू पाछू आवव, अउ जेन ला नहीं खाना हे, तेन उत्ता धुर्रा जावव। एवा टूरी हो, ममा का धंधा रहे, बटकर खवाए के। नहीं, नहीं, नहीं। चला, हूँ मन ला लेगबो। चला। चला। ए कुदाल पर गे तो हरिया पूजे हे। ए पक्कू, ज्यादा तमाक तमाक करथे ना। कोई शौक नहीं है हमला बटकर खाए के। हाँ तो कहना, वाह, वाह, शौक नहीं है कहा था, तो जावन घर डहर बोलता के ना चला गा। हमन जाबो। चलो। नहीं, नहीं, खाबो, बटकर ही बोलत रहिस, खाए जाबो कहिके। यही मेर आके बड़ा झूठ बोलत हे। बटकर खाए के शौक नहीं है कहत हे। चलो मामा, चला, बहुत टाइम होत हे। ए, रुका, रुका, एक ही बात बताए बर तुमन ला भुला गे मैं। ए, सुना है, वो जो रखवारिन लगे हे ना, रखवारिन, वो जो रखवारिन लगे हे ना, रखवारिन, वो है यार, ओला, वो दिखय नहीं, एक ठी चीज बस मा दिखथे वो। का चीज मा? अरे यार, वो गाँव वाले मन बताइस हे, लाल चश्मा रहिथे ना, ओला पहिनबे त दिखही वो, अइसे म नहीं दिखय कहत रहिस हे। हाँ, त एक काम करो, सुना, चश्मा तो तोर इहाँ हवे का? तोर इहाँ? नहीं गा मोर इहाँ। तोर इहाँ? नहीं। अरे यार, सुन, सुन, सुन। ओ ना पठेरा म जा, हमर इहाँ जाबे। पठेरा म हे दू ठी चश्मा हे। वो गाड़ी चलात हव तेन वाले। हवा म मत पड़े, धूल उल मत पड़े तेन वाले। ओला ते जल्दी लेके आ। हो सकत कहूँ म दिख जही त मजा आ जाए। हाँ। अइसे जानत हव फेर डर वाला बात हे ना यार, दिखा। अउ हमर इहू, एमे गोठ उठ ला भी सुनत होही त कहूँ। आए वो अदृश्य हे, दिखय नहीं त रखवारिन हा। जा लेके आ, जल्दी दौड़त जा, ते दौड़त जा। अब ओखर इंतजार करथन, ओखर आत तक ले ओखर बाद जाबो। ठीक, दो चश्मा हे, हाँ। एक काम चल जी अपना मा। हाँ। चलो, पकड़, पकड़, चलो। चलो, चलो, जल्दी, चला, जल्दी, चला। जल्दी। हाँ, कोनो नहीं है, कोनो बटकर खात बस देखा, ओला बताहा फेर। हाँ, कोनो नहीं है, ऐसे रखथा मैं। सावधानी पूर्वक खाहा है। सावधान खाहा भाई, देख देख के। देख देख के भाई। ऑर्डर ओखरे हे ना? हाँ। ममा, आ ना, आ ना, एमा बैठ के खाबे। कतको एती तेती देख ला, मैं दिखूं त ना। भारी स्वाद हे रे बटकर म। कैसे रोहित मामा, बटकर खाए में मजा आथे? अच्छा लगत हे खाए में? मोर आवाज ला सुनय मत एमन, नहीं तो गड़बड़ा जाही। ए तो मोर पदासी लगत हे, ए टूरा मन सुनय झन। अब हंसत क्यों नहीं हो? काबर गुदगुदात हस मोला? मैं कहाँ गुदगुदात हूँ? अपने अपन हंसत तर बही कस। अब तैं गुदगुदाबे त मैं पीट दूँ ना। ले ले चुपचाप बटकर खा। तोला तो ना। तहीच पादत हस, तहीच ह। अउ कोई नहीं पादा तोर अलावा। तहीच हवस मोर सबले तीर म। तै फालतू मोला मत कही। आवाज आए पर तो आइस वो। त कमोही पादे हा लमचचू नहीं तो। कोनो पादे हमला काहे, हम तो बस। तखन त हम तोला थोड़ी ना कहत हन। कोन मारिस मोला? कोन मारिस मोला? अबे, कोन मार दिस? मामा, मोला कोन मार दिस? अरे तुमन चुपचाप खाओ ना भाई, परेशान काबर करत हव? कोनो मारत हे कहत हव, पादत हे कहत हव, गुदगुदात हे कहत हव, ये तुहरे शरारती ए। अब मोला चुपचाप खान दव, अउ तहू मन चुपचाप खाओ। चुपचाप खावा ना भाई। अरे, ला तो चश्मा ला। चुपचाप खाबे नहीं। हैं? पप्पू, बढ़िया। ये पप्पू। ते चारों मुड़ा जांच, आज थोड़े हे वो रखवारी, हाँ, हमन खात हन। अब बताबे बोला आज हो चारों मुड़ा देखा तुम। हाँ, देखते हैं। ए, चुपचाप खावा, सावधानी पूर्वक आए। तुमन बटकर उटकर खाए बर बंद करो, ए चोराय मत करे करो, ठीक नो हे। ए लास्ट बारे में चेतात हंव, नहीं तो तहूं ला मार पर जही। ए रोहित, ते लइका मन ला लेके आहच, लेगी मन ला। इधर रहा त मोला पूछ के आहू। दिखत उखत नहीं हे, आवाज भर आवत कोनो कोती लुका के सुनत हवय। खावन देवो रखवारिन। तोला तो ना रे। दिखत हे, दिखत हे। ओ रखवारिन खड़े हे परगट। सुन ले, ओमा दिखत हे कहत हे, समझ गे? अच्छा, ए टूरा चश्मा लगा के मोला देख डरिस। यार, ज्यादा रौंदा उंदा झन। हाँ। नहीं तो ना भाई, हम नहीं बाँचबो हमन, बहुत मारही फेर। हाँ। हवय तइसे लगत हे मोला। हवय का? हाँ। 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 अरे, का हो गे? कोन मारिस ते? माते दिखत थोड़े, मारत का? हाँ, वो दिखत थोड़े। उहू लगाथे टोपी वाला हा। आओ यार, देख रखवारिन। हाँ, बता। हमला मार वार झन, हम शौक से आए हैं भाई खाए बर बटकर। साल में एक पइत होथे। हम शौक से खाए बर आए हैं, ये बेचारा ल मार लागिस थोड़े। हाँ, लागिस। मोर बात मानहू। हाँ, हाँ, हम तोर सब बात आज के बाद मोर मेर पूछ लेहू, ओखर बाद खाए लाहू। पूछ के आबो, तोर से पूछ के आबो, ते बोले साहब पूछ के आहा कहिके, हम पूछ के आबो, लेकिन मार झन कोनो ल भाई, शौक से आए हैं तो मार झन। माफी मांग ला भाई रखवारी में। माफ कर दे भाई, हम कल ना, हम पूछ के आबो आप मन मेर ना, ओखर बाद हम खाबो। हम पूछ के आबो तोर मेर, ओखर बाद हम खाबो। कैसे लइका हो? हाँ। ठीक है, ठीक है, अब जाओ ए मेर ले। हाँ, हम जात हन, हम जाबो, जाबो, जाबो। चला यार, चला, कल आबो, चला। चला, चला, जा, चला, आराम से चला बे। बरदी असन आय रिहिसे बड़ा खाए बर।